केस मोछी आता रो हाय देखो ठीक से बिया हो ठीक से बिया देवर के खा चबागो तबो को बिना हो गई हो काम ना पूरा गांव में पता चले चाहिए घर वहीं में पुआ पका लेते के कौना करसन ससुर के लग रहे का रे दीदी जी इतना शासन में रख ले बहन जे कैसे कोई दूसरा कोई के बच्चा मेरे पेट में नहीं तो हम ता संग खेला बेला कोई बार को रहर जाले वैसे कहले छिनारी हम बहरी बैठ हम बहार फकीर तने ऐसे मत कर छिनारी जो पूरा गांव घुमाए और का पुतवान करी का के करा संग खेला बेला कोइले बे सो चांद के बता दो न तो इदारो के आज तो बोझा होकबे करी हो होई ना हो आ देखा 5 किलो के लड़का पेट में पड़ता 5 किलो के हो देख के चल महाराज रास्ता में और कोई ये मुखिया लेका कोई के बात लेका कोई के बात करा तो के करा बाल बच्चा ना होला हो बतावे वाला कौन बात बट अरे छिनारी बिधवा में न बिया हो तमीज से बोला वो एक औरत है मर्यादा में इज्जत दो उनके मांग इनका पोछाइल बा अब हमरा के पंखा चबा गोली तबो धीरार हो गइली कोसे पूछ चला तू ए बहनी बड़ी दुख भइल बड़ी हम रोवनी बेचारा मुरलिया मर गई ई बेचारी का हो जब बियाह भइले कर 1 महीना भई रहे हाय देखो कोई तोरे हाथ नहीं खेल रे काई कहतल हो के कहां संग गोल बता तो सच मुइया हमर छोरिया ना घर के इज्जत हो घर की बात घर में दबा के हमार मरद के ही हट दीदी जी ये बताओ मुंह गोइल तू आके बताओ कैसे कर अभी हम कहत सब ऊपर वाला का देन में हो गई भूत वाला की ले लोता कैसन भूत भूत बन की होता है सटकी हो दिमाग कम है पागल करे जब घरे चली दी घरे चलो ई मुगीवा का पता तो भांग ना सच न सरी कहीं का अरे न सरी भांग ना सकरना मुखिया आयो अब बेचारा तो कब के कमान निकलवा देब गुमा से बाहरी कमान पावरफुल आदमी है हम मुखिया कने करम पाए बताए बतावा के कौन स्कैन में कर स्कैन में डॉक्टर कंप्यूटर है को स्कैन करके बता दे कि भगवान है बताओ भरल जवानी बोका पलुता होती है बोका ओका के नाम कर रही छ ग्रवले नहीं के न कोनो बिल्कुल का हमारे सामने बोलतल हो चलो ये जिम के घरे पहुंचा दी मुखिया ये पहुंचा दी तू गौवा में के काहे घुमाओ तलु काहे पकड़ बा ए गदा का हारे त गदा हाप बैठा देला तेबे कर खाले पतवा के हल्का में हमरा के भोसड़ी साफ बल्डा मरू न बिया हैं एकदम साफ बल्डा मरू लेकर संग चल हो हम पकड़ाए हम बार कटवा देल रस ए पकड़ा के रही हम कहां बा अपन गांव के लड़का से भाई के पता ले रही हो आई हो राम जी टपका बतिया हमसे बतावल जरूरी बा कि तू कितना बड़का खिलाड़ी बालू बड़का खिलावे बड़का होय का अरे बड़का खिलावे हल्का में तोर चला तारू ना डुगु पेटवा ले हले चला पियो भी सीओ भी ऑफिस में ब्लॉक में ए के गांव घुमावल ठीक नहीं खेल तुम पंचायती बैठा दे कोसा ढाच में ले जाता नहीं पैसा नहीं कमा 2 लाख रुपया बैठा दे बिना मेरा रू के पैसा में ब्लॉक में तो पैसा ले जाता है चल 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 पैसा ले चल मुखिया काहे कर गलती बा एको गलती बा बियाह वाली बियाह तू तो अबे आज तक बियलू ना ना एक बमला बा गांव से बियाह किया हो तोहार तो मर्द माना हो तोहार काहे के बाल बच्चा हो जा फिल्म में हम काम करे वाला न हई फिल्म में काम करे वाला हो अबे जवनिया झाड़ के पाई खोली पेटवा पर सिंह काम पकड़ तोर मुरिया तो तमीज से बोला हमके जो छिनर बाक बाक दीदी जी काहे सब गिरे भाई विवाद भेजा लेके घूमे लग बोले कावा बाकी सबूत में ये बात चल पहले ना जाए ना दीदी जी रे ना जाए ना तो जाए छ पता न कने बता हमर मरद के मुंह वाला का लसिया तार संग सुतो तार हमार त करम में आगे लागल बा एगो पतो पागल आ दूसर की निक मिले त छिनरी विधवा हो गई भतार के खाचा बाके आए आ ढीड़ कामना के लेके कहां मुंह देखावती अपना मम्मी जी
हमर कौन गलती बाकी दीदी जी से हमर गलती करवावत नहीं रहू का तहर गति कैलसी अब कैसन गति चाहता लू कावना से मुंह मारवा के ढीड़ फुला ले हलू आ ऊपर से गति तार होता पूरे गांव में घुमावत नहीं हमरा के कहती न जायज बच्चा बा ए भोसड़ू एक नंबर के काम करती है एक नंबर के तार गांव में मुंह में करखा पोत के आ घुमाइत ना तब पता चल कि कावना भी मुंह माराइलू आ कावना के ढीड़ लेके घुमत मम्मी जी सब कोई कहता कम से कम रहुआ तो मत कहीं ऐसे हम हमार बेटा के खा चाबा के आ के करा फिर सुतत रहलू ह आ के 9 महीना के लेले वालू ढीड़ ए हो ए चल दवाई खोले का फेंकवावा हो गिरवाई हिस्सेदार नहीं के बने के ना जायज बा पापी खून न बा हो प्यार की निशानी है बामर अरे प्यार हर प्यार के निशानी कैसन प्यार भतार मर गइले दूसरा से प्यार के निशानी एकरा के बताई सास नहीं फिल्म में देखल बा न चुनवा दो तू दीवार में चुनवा दो दीवार में रहुआ सब नकल तो फेमी पाल ले बानी चा वहां के मरन ले कि वहां के जरूर आई ओ आई तो नहीं देखला पगना हमार बेटा आई तू ई आस में बैठल बाड़ू है मांग के सिंदूरा माथा के बिंदी गायब हो गइल धोवा गइल अभी आस में के बार बेटा आई खाचा बाके रे रानी बाप रे बाप गाड़ी इतना भिड़ल है न का बताई हम लेकिन कुछ को हमर रानी जनी है न कि हम कहा लगी तो खूब खुश हो जी हां माई रानी खराबा केहू नहीं के का के हमर घर में की कहू तू विधवा के साड़ी पहन गल हो अभी हम जिंदे बनी रवा गा रही है इतना दे हमार दिल का दे रवा जरूर आई और तू विधवा साड़ी काहे पहन लो ए जी रवा इतना दिन से गा रानी अरे हम जान ना तो का बताई हम ट्रक ना हमर लड़ा रहे लेकिन ट्रक लड़े से पहले ना हम ट्रक पहले कूद गए रही आ जान जा कूदनी ना तो हम जंगल में भुला गए नहीं हां हमार दिल का दे की रवा जरूर आई मम्मी जी के पता है मम्मी जी बहुत खुश हो जाए मम्मी जी दीदी जी पेट से होने तो बुआ ना हुई तू जी चिंता पड़े बबुआ अरे माई हमरा जिंदे रहते और मेरा को विधवा साड़ी पहना दे ले तो रात दिन से पता ना रहल हो तो गाड़ी चला ले तार फोन रे तार कोनो पता नहीं के ओ लाला तू हमके खोज भेजे तू खोजले से हमके अरे बहुत खोजनी रे बाबूआ पता ना चल कैसे पता चली माई जानियो ना कि हम 6 महीने से ना जंगल में रहनी हां बबुआ लेकिन देख रहा तू नहीं अरे क्या रही है आगे पेट से चल तो मार हम खाना खाएं चल दे क्या कहते ले माई जिंदा बका रे हमार बच्चा है का तो हमके खुद पता बता हम बतियावत नहीं है तो हमके बतैले रही कि हम लइका के कमाइन कर पता नहीं कि बबुआ अब की देवर हां रे माई हमार बच्चा हम कादरी ना कि हमार मरद जरूर रही है लड़की जिंदा रहत ओनिया का कर लड़की पटवावे के ना रहे हो चुप हरा कुछ जाने के ना बुझाए के बुलाई अबे अपन बबला के पिटवा दे बाप कनिया हमरा के माफ कर दा हमर बचवा के पता रहला सा लेकिन हमके ई बात बिल्कुल ना पता रहला कि तार लइका हमर लइके के हटे मेहनो मारतो रस करे हां दीदी जी पूरा गांव में घुमैले बानी कह के कि दूसरा के बच्चा ले ले भी साथ में कोन कोन में हो तार कैसे हिम्मत बनी अपन लोधी पर अपन का कर खाइम कैसे जा पागल सन की बोल तो का हो जाए लग हाथ मतलब हम केहू के बिगड़ले ना रहे तू कतनो दिन के बाद लौट गेला हमर कनिया कहत रहे कि एक दिन जरूर आई बारो तोर झर गुलो जा लगती ना का करी भौजी कब खाना मिलतल कब ना मिलतल फल फूल खाता नहीं जंगल कोनो बात नहीं कि हम बहुत खुश हो गए नी बबुआ चल आगो तो फेनुस खोई के भौजी भी आइले भाई बिया तो बा भौजी भोई से गाय के फेनु सोला मेहरारू के अरे हम का हमर ललाउ तू चला जो सुहाग वाला साड़ी पहनिया बाबा